ज्वजलपा, वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया न्हियान्हिथंया प्रस्तुति डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीपिं सकसितं लसकुस यानाच्वना, जि सिल्भिया। डब्ल्युडिभी ज्याझ्वःया थौंया ज्याझ्वः पुसः व 14क्वःगु संस्करण खः। वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनं न्हियान्हिथं डब्ल्युडिभी लिसलिसें गुगल ट्रान्सलेटया ज्याझ्वः याना वयाच्वंगु दु धाःसा थौंया ज्याझ्वःस थुगु डब्ल्युडिभी ज्याझ्वःस तसकं हे हनेबहःम्ह भाजुलिसे नापलाः त्यनागु जुल। वय्कः तसकं हे सामाजिक ख्यलय् सक्रिय जुयादी थीथी थासय् आबद्ध जुयाच्वनादीगु दु। गथे वय्कः चन्द्रसूर्य पुस्तकालयया संस्थापक अध्यक्ष जुयादी, अथे चित्रकार पुँ समाजया निवर्तमान अध्यक्ष जुयादी धाःसा अथे ओस्का इन्टरनेसनल लगायत थीथी संघ संस्थाय् नं वय्कः आबद्ध जुयाः ज्या यानाच्वनादीगु दु। वय्कः खः भाजु रत्नभानु चित्रकारजु। नापं वय्कःलिसे विशेष यानाः थौंया ज्याझ्वःस चन्द्रसूर्य पुस्तकालय लिसलिसें चित्रकार समाजया ज्याखँयात कयाः झीसं खँल्हाबल्हा यायेगु जुइ। थ्व ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अफिसियल फेसबुक पेजपाखें लाइभ जुयाच्वंगु दु धाःसा अथे जुमपाखें नं लाइभ जुयाच्वंगु अवस्था खः। नापं थौंया ज्याझ्वलय् झीत आर्थिक रूपं ग्वाहालि याःगु जुल ज्वजः म्वःम्हपाखें। उकिं वय्कःपिन्त दकलय् न्हापालाक ज्वजः म्वःम्हयात सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः न्ह्याके त्यनागु जुल। वय्कःपिनिगु छुं भतिचा भिडियो क्लिप्स तयाः थौंया ज्याझ्वः झीसं न्ह्याकेगु जुइ। ज्वजलपा। दाइ ज्वजलपा, आः दकलय् न्हापालाक झीसं थौंया ज्वजः म्वःम्हया छगू निं क्लिप्स तयेत्यना। अनं लिपा झीसं थौंया ज्याझ्वःयात निरन्तरता बीगु जुइ। ज्याझ्वः वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया डब्ल्युडिभी स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस झीसं हनेबहःम्ह भाजु रत्नभानु चित्रकारजुलिसे खँल्हाबल्हा यायेत्यनागु जुल। विशेष यानाः वय्कलं याना वयाच्वनादीगु सामाजिक ख्यलय् याना वयाच्वनादीगु योगदानयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। वय्कः चन्द्रसूर्य पुस्तकालयया संस्थापक अध्यक्ष जुयादी, अथे चित्रकार पुँ समाजया निवर्तमान अध्यक्ष जुयादी। विशेष यानाः थौंया ज्याझ्वःस वय्कलं यानाच्वनादीगु योगदानयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। दकलय् न्हापालाक दाइत थौंया ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। ज्वजलपा दाइ। सुभाय् दु। आः चन्द्रसूर्य पुस्तकालयया छि संस्थापक अध्यक्ष जुयादी। चन्द्रसूर्य पुस्तकालयले थ्व इलय् न्हूगु दिं हनाच्वंगु दु, अर्थात् स्वर्ण महोत्सवया ज्याझ्वः यानाच्वनादीगु जुल। मखु ला, चन्द्रसूर्य पुस्तकालयपति संस्थापक अध्यक्ष जुयादीगु हिसाबं थ्व पुस्तकालय छिकपिन्सं गुकथं निस्वनादिया? न्हापा चाहिँ पुस्तकालयतय् छगू ला लहर हे वः थें च्वं, आः ला अथे मजुइ धुंकल थें च्वं, मखु ला, थ्व दथुइ नं आः छिकपिन्सं चाहिँ 50 दँ तक निरन्तर यात्रा न्ह्याकाच्वनादीगु दु। आः थ्व पुस्तकालयपति न्हापा कन्सेप्ट गुकथं वल, छिकपिन्सं गुकथं निस्वनादिया? खला, थ्व खँ 2028 सालया खँ खः। इलं न्हापाया दक्व हे ल्वःमने धुंकूगुसां नं आः छ्यू न्ह्यसःयात ध्यान तयाः लुमं लुमं धकाः जिं कने त्यना। उबलय् थाय् थाय् टोल टोल पतिकं पुस्तकालय स्थापना यायेगु छगू फेसन थें जूगु इलय्, जिपिं नं नकतिनि नकतिनि युवा अवस्था थ्यंगु इलय् झीथाय् झीगु टोलय् नं छगू दय्के, पुस्तकालय दय्के धयाः न्ह्याम्ह पासापिं सल्लाह यानाः स्थापना जूगु खः। र अनं लिपा विभिन्न टोलय् च्वंगु नांजाःगु पुस्तकालय नं दिनावन। तर थ्व आःतक नं निरन्तर रूपं न्ह्यानाच्वंगुलिं उ इलय् जिमिसं छगू बांलाःगु हे पलाः न्ह्याका धकाः थौं तक नं जिमिसं मतिइ तयाच्वना। र आः वयाः 50 दँ थुइ धुंकूगु इलय् थ्व पुस्तकालय जनमानसय्, अझ नेपालय् जक मखु, विदेशय् समेत थ्व जीवित दु धकाः क्यने दु हे जिमिगु लागि छगू लय्ताया खँ खः। र थ्व स्थापना कालय् सामान्य मतिं मतिं दां सामान्य रूपं स्थापना जूगु खः। उइत आर्थिक अभावया कारणं मतिं मतिं छसका छम्वः दां मुंकाः दय्काः न्ह्याका वनागु पति खः। सफू नं छिकपिन्सं छेँखा पतिकं मुंकादिया कि गय् याना तयादिया? न्हापा न्हापा ला सफू न्यायेगु चाहिँ औकात नं मरु जिमिके। अले छेँखा पतिं सफू फ्वना हयाः चाहिँ यानागु जुल। अनं लिपा आः व सफू थें मगाःबलय् छगू इलय् उपन्यास ब्वनेगु टाइम वःबलय् उपन्यास चाहिँ सेकेन्ड ह्यान्ड न्याना हयाः द थौं थें लुमंनि। उ इलय् चाहिँ सुं भरेत कुबिकेगु नं मरु, प्लास्टिक झोला नं मरु। झी थ्व घः बेकुं च्याये थें तुं दक्व सफू स्वम्प्यं वनाः बेकुं च्यानाः न्याना हयागु नं लुमंनि। अनं लिपा झीगु थ्व पाठ्यपुस्तकया आवश्यकता खँल्हाबल्हा पाठ्यपुस्तक नं तयाः जिमिसं चले यानागु खः। हजुर, धात्थें व इलय् चाहिँ छिमिसं चाहिँ सफू चाहिँ सेकेन्ड ह्यान्ड नं न्यानादिया। हजुर। अथे अबलय् चाहिँ थथे सेकेन्ड ह्यान्ड न्याये दु। अबलय् चाहिँ पाठनगु ब्वनेगु पति संस्कार दु नि, पठन संस्कार गथे खः? अबलय् जिमिसं चाहिँ येँ रत्न पुस्तक भण्डारय् वना, अले उइ जःखः च्वंगु मेगु पसलय् गुगु थासय् चाहिँ उपन्यास अज्याःगु मीगु खः, अन वना मनूतय्सं ब्वने धुंकूगु पति सेकेन्ड ह्यान्ड न्याना हयागु खः। अन लिपा पाठ्यपुस्तकया जमाना वल, व अनुसार नं वना। पाठ्यपुस्तक उ इलय् साप दंक हे मियागु खः, मियातःगु खः, व नं याना। अन चाहिँ छझाः चाहिँ यक्व पत्रिका तयाः नं चले याना, थथे याना बिस्तारं न्ह्याः वंगु। हजुर। आः हाकनं छकः जुजु म्वःम्वःया आँट थन तये त्यनागु जुल, न्हाचः पूवंक तये मफुगु कारणं हाकनं छकः चाहिँ झी थौंया पति ज्याझ्वलय् आर्थिक रूपं ग्वाहालि याःगु जुजु म्वःम्वःया चाहिँ आँट तये त्यना। अनं लिपा दाइ हाकनं झीसं चाहिँ थ्व हे विषयवस्तुयात कयाः थ्व हे छिगु पति यानाच्वनादीगु योगदानयात कयाः खँल्हाबल्हा यायेगु जुइ। ज्याझ्वः हाकनं छकः आः छितः ज्याझ्वलय् लसकुस यानाच्वना। छिसं न्हाचः धयादी कथं चाहिँ न्हापा न्हापा चाहिँ सेकेन्ड ह्यान्ड नं न्याये दु। छिसं चाहिँ सुरुवातय् चाहिँ छेका पत्रिकां सफू मुंका हयाः चाहिँ मला उबलय् पुस्तकालय अर्थात् सफू कुथि दय्कादिल। व इलय् यलय् चाहिँ सफू कुथितय् चाहिँ गुलि दु, गुकथं कम्पिटिसन, गय् गय् किसिमया ज्याझ्वः याये? यलय् थज्याःगु पुस्तकालय यक्व हे स्थापना जूगु खः उ इलय्। जस्तै लुजः पुस्तकालय स्वगोल टोलय्, मित्र पुस्तकालय मापाल टोलय्, प्रभात पुस्तकालय लुँइति, अन छु युवा पुस्तकालय हःखाय्, थ्व जिमिगु चाहिँ समकालीन पुस्तकालयत खः। व बाहेक मेगु नं यक्व दु, नां ला लुमं मखु, निदँ सुरु चाहिँ स्थापना यानाः स्वरूपय् लिपा बन्द जूगु जूगुलिं याद नं मन्त। धात्थें यक्व हे चाहिँ पुस्तकालय चाहिँ न्हापा चाहिँ दु। अले थ्व पुस्तकालयं चाहिँ गय् गय् किसिमया भूमिका म्हितल ले व इलय्? हजुर? व इलय् चाहिँ थ्व पुस्तकालयतय्सं चाहिँ गय् गय् किसिमया भूमिका म्हितल समाज परिवर्तनया निंतिं? खास चाहिँ पुस्तकालय स्थापना जुइ धुंकाः लिपा जिमिके अनुभव दत कि पाठ्यपुस्तक, उपन्यास, पत्रपत्रिकां जक छुं ज्या वइ मखु, सामाजिक क्षेत्रय् न्ह्यब्वये मफुत ला थुइत चाहिँ मूर्त रूप बी फइ मखु, लिपा थ्यंक ल्यंका तये फइ मखु धइगु हिसाबं अले पुस्तकालय स्थापना जुइ धुंकाः करिब 20 दँति लिपा जिमिसं सामाजिक क्षेत्रय् यक्व ल्हाः तया। खला जिमिगु टोलय्, यलय् कुर्स्यौलय् टोल सुधार समिति मरुलिं, अले सम्पूर्ण टोलया ज्या नं पुस्तकालयं नं यायेगु याना हया। अले विधानय् परिमार्जन याना अथवा विधानय् जिमिसं संशोधन याना नां पुस्तकालय जूसां नं सामाजिक सेवा यायेगु ज्या यक्व अग्रसर जुल। खेलकुद, शिक्षा, स्वास्थ्यया लागि रक्तदानया खँय् ला यलय् दकलय् न्हापां चाहिँ विभिन्न क्याम्पसत लिसे कम्पिटिसन यानाः हे रक्तदान यानागु जुल चन्द्रसूर्य पुस्तकालयं। अन लिपा चाहिँ राष्ट्रिय खेलाडी प्रयोग जुल थ्व पुस्तकालयपाखें। राजनैतिक क्षेत्रय् ला मवना, तर थन कार्य समिति च्वनागुपिं किजापिं राजनैतिक क्षेत्रय् नं च्वय् तहलय् थ्यंक प्रदेश सभा, प्रतिनिधि सभा तक थ्यंकूगु चाहिँ दु। अले थ्व बाहेक चाहिँ झीसं राष्ट्रिय स्तरीय कलाकारत नं थन चाहिँ उत्पन्न जू, दय्का यंके फु जुल। हजुर। आः उ छकः चाहिँ न्ह्यसः लिसः कासाय् नं छुं धयादिल। यक्व यानाः नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ न्ह्यसः लिसः कासा नं न्हापा पुस्तकालयपिन्सं हे ग्वसाः ग्वयेगु थें मखु ला। आः थुकिया पति नं छुं कनादी। उ इलय् न्ह्यसः लिसः कासा जुइबलय् चन्द्रसूर्य पुस्तकालयं नं ब्वति काःगु दु धाल ला। मेमेपिं इपिं लिसे मलाःम्ह धइगु किसिमं हे न्ह्याःवंगु खः। तर आः थ्व कासा धयागु सामान्यतया 4-5 दँ जक न्ह्याःवनीगु खः, अनं लिपा बिस्तारं कासा हे मर्याः वन। तर जिमिसं नं निकः स्वकः पाः कया हया, पाः कया हया लिसा कासा चाहिँ कम्पिटिसन जिमिसं नं याना। नेपाल भाषाया मला? हजुर, नेपाल भाषा, अले बौद्ध धर्म सम्बन्धी नं निगू किसिमं। थुकी चाहिँ आगे न्ह्यसः लिसः कासाया पति आः छिं धाःसा पालं पाः याइगु जुल, मला ब्वति काइगु जुल। थुकी चाहिँ गुलि तक थ्व नेपाल भाषाया ख्यलय् चाहिँ तिबः ब्यू थें च्वं, लिपा चाहिँ छु कारणं दिल? सुरु सुरुइ थ्व न्ह्यसः लिसः कासाया गुथिया पासापिं सक्रिय रूपय् न्ह्याः वन। अले लिपा अथे देशय् चाहिँ ह्यूपाः मवःनिगु ई जूगुलिं गुबलें गुबलें ज्या यायेबलय् साबय् सरकारी पक्षंनिसें कयाः मेपिनिगु नं यक्व चाहिँ व दबाबमूलक र याये फइ मफयेमा धयागु हिसाबं यक्व पंगःत वःगुलिं नं थ्व नेपाल भाषा न्ह्यसः लिसः कासा बन्द जुयावंगु जिं ताय्‌का। हजुर, धात्थें दबाबया कारणं या अबलय् चाहिँ परिस्थिति हे अथे जूवन। अथे न्ह्यसः लिसः कासा आयोजना यायेबलय् चाहिँ छिकपिन्सं चाहिँ गुकथं यानादी? न्हापा चाहिँ गय् किसिमं चाहिँ न्ह्यसः लिसः कासाया सञ्चालन जुइ? आः ला टाइम पाये धुंकल, समय चेन्ज जुइ धुंकल, मला न्हापा चाहिँ गय् खः? न्हापा सामान्य रूपं जक याये, झीके स्रोत साधन नं कमी। अय्‌जूगुलिं जिमिगु थ्व गुथि स्वयेगु हे दुने छगू छुसिका ननी दु। अले अन याये याना, अनं लिपा चाहिँ थःगु हे बिल्डिङ दय्‌केगु सिलसिला ललित विकास निम्न माध्यमिक विद्यालय परिसरय् दुने नं याना। तर यायेबलय् पुरा चाहिँ म्यानुअल का, उ इलय् छुं यान्त्रिक मरु जूगुलिं म्यानुअल याना। अले थाय् थासय् वनाः क्वेसन दय्‌का बी धकाः, व सम्बन्धी ज्ञाता तयेथाय् वनेमाल। अले व हयाः वइत सेन्सर यानाः तयाः अथे यानाः चले यायेमाः। अले थ्व सन्दर्भय् चाहिँ व ज्ञातातय्‌सं प्रश्न दय्‌का बिया हइबलय् नं बिना छुं हे चाहिँ पारिश्रमिक मकासे, अले थुकी ज्या याइपिन्सं नं मरु, थथे जुजुं जुजुं बिस्तार बिस्तारं पासापिं नं मंमदय्‌का हइगु स्थिति वयाः नं थ्व जिमिसं जक मखु, खास चाहिँ यलय् गु कासा जुयाच्वंगु नेपाल भाषा न्ह्यसः लिसः कासा, व हे चाहिँ आःयात दिनावंगु छगू मुख्य कारण थ्व नं खः। आर्थिक रूपं यानाः नं दित। हजुर। अथे अले चन्द्र सूर्य पुस्तकालयं नं आः थ्व 50 वर्ष तक चाहिँ छु छु ज्या यात? आः छिं न्हाचः नं धयादिल, मला सामाजिक ख्यलय् नं जिमिसं ल्हाः तया, पुस्तकालय जक मजुसे, शैक्षिक जक मजुसे, मेमेथाय् नं ज्या याना धकाः धयादिल। छु छु ज्या याना छिमिसं? 50 वर्ष। न्हापालाक थ्व स्वर्ण महोत्सव हन्त। 50 वर्ष तक चाहिँ छु, अबलय्‌निसें आः तक चाहिँ गय् गय् किसिमं ज्या याना? स्वर्ण महोत्सव। हजुर। विशेष यानाः दँय् छकः निकः रक्तदान ला जुया जुल। थ्व करिब 2039 सालंनिसें आः तक लगातार कन्टिन्युसली जुयाच्वंगु जुल। अले थ्व बाहेक चाहिँ विभिन्न जात्रा पर्वय् चाहिँ स्वयंसेवक, भोलिन्टियर यायेगु। अन थःपिनिगु टोलय् दुने लाःगु मूर्त अमूर्त सम्पदा ल्यंकेगु ज्या। अनं लिपा चाहिँ शिक्षाय् विशेष जोड बीमाल। उ इलय् थ्व पुस्तकालय स्थापना जूगु खः। उ इलय् थन जिमिगु टोलय् थ्व ग्रेजुएट लेभल नं मखु, एसएलसी पास जूपिं न्याम्ह तक नं माले मफु। अय्‌जूगुलिं जिमिसं शिक्षाय् यक्व जोड बिया, अले स्वास्थ्यया लागि, अले अर्थया लागि। विभिन्न इलय् चाहिँ झीसं गुकथं चाहिँ थःगु जीवनय् न्ह्याःवनी अर्थ उपार्जनया लागि थल उ इलय् थन चाहिँ छुं अझ औद्योगिक ला दु मखु थ्व टोलय्, अप्वः हे मनू चाहिँ कृषि निर्भर अय्‌जूगु निंतिं थुइत गय् यानाः चाहिँ न्ह्यब्वयेके फइ धइगु इलय् ब्यलय् चाहिँ थुइगु चाहिँ गोष्ठी आदि इत्यादि यानाः तालिम बियाः न्ह्याक्व वनागु। खास चाहिँ लिपा जूबलय् पुस्तकालयया उद्देश्य भतिचा परिवर्तन जुयाः याना यंकूगु खः। समय लिसलिसे चाहिँ पाका यंकादिया। अथे आः थ्व स्वर्ण महोत्सवया झ्वलय् चाहिँ गथे छु छु जुयाच्वन? थ्व स्वर्ण महोत्सवया झ्वलय् रत्नमान दाइ, छिं धयादिउ ला जिं थन छुं हे मताः, छिथाय् प्रब्लम जू खः, नेटया प्रब्लम खः। थन छुं हे ताये मरु। ज्याझ्वः डब्ल्युडिबी स्वयाच्वनादीगु दु। थौंया ज्याझ्वःस चन्द्र सूर्य पुस्तकालयया संस्थापक अध्यक्ष लिसलिसें चित्रकार समाजया अर्थात् पुं समाजया निवर्तमान अध्यक्ष भाजु रत्नमान चित्रकार जुलिसें खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। थौंया ज्याझ्वःया प्रायोजन ज्वजु ममपाखें याःगु जुल। उकिं आः हाकनं छकः ज्वजु ममया पति जिं क्लिप्स तयादीगु निंतिं प्राविधिक रूपं ग्वाहालि यानाच्वनादीम्ह कान्ता जुयात इनाप यानाच्वना। ज्याझ्वःस हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः थौंया ज्याझ्वःस रत्नमान चित्रकार जुलिसें खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। वय्कः चित्रकार पुं समाजया निवर्तमान अध्यक्ष जुयादी। अथे थीथी ख्यलय् वय्कः सक्रिय जुयादी धाःसा वय्कलं यानाच्वनादीगु योगदानयात कयाः खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। रत्नमान दाइ, हाकनं छकः ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना। रत्नमान दाइ, छिथाय् नेट प्रब्लम खः। जिं स्वयेबलय् वय्कःयाथाय् नेटया प्रब्लम थें च्वं। अथे आः जुमय् स्वानाच्वनादीपिं मध्ये आः सुनानं थःथाय् चाहिँ थ्व पुस्तकालय झीसं खँल्हाबल्हा यानाच्वनागु जुल। पुस्तकालय पति छगू हिसाबं धायेगु खःसा गुकथं न्हापा थ्व पुस्तकालयं नं समाजय् परिवर्तन निंतिं ज्या याःगु खः कि खः गथे खः धकाः खँ ल्हानाच्वनागु जुल। आः यलय् ला छुं छुं पुस्तकालयत व हिसाबं ज्या न्हापा यानाच्वंगु खः धकाः ला रत्नमान दाइनं धयादिल। अथे येँपाखें चाहिँ पुस्तकालय पति छु न्हापा चाहिँ अय् पुस्तकालय भूमिका छु दु, थुकी चाहिँ आः सुशील ताम्राकार दाइनं छु धयादी, छिकपिन्थाय् नं न्हापा थथे पुस्तकालयया सफू कुथिं छुं ज्या याःगु दु, छु दु? आः जिं स्वयेबलय् सुशील ताम्राकार दाइ आः लाइनय् मदी थें च्वं। विद्या दली तताया चाहिँ छु दु ले, पुस्तकालय पति अनुभव छु दु? हजुर, सिल्भिया जु, ज्वजलपा। हजुर, छु धयादी? हजुर। आः झीसं थौं पुस्तकालय सन्दर्भ स्वाकाः खँ ल्हानाच्वनागु जुल नि, मखु ला। येँ चाहिँ न्हापा पुस्तकालयतय् पति अवस्था गथे खः, गय् विप्लव पुस्तकालय लगायत यक्व पुस्तकालय दु धकाः धाइ न्हापा न्हापा, मखु ला। हजुर, हजुर। ततायाके छुं अय् अनुभव दु ला पुस्तकालय चाहिँ, येँ चाहिँ गय् खः? आः पुस्तकालय धकाः ला थाय्‌थासय् दु हे खः, आः दक्वसिबय् न्हापा ला प्रदीप्त पुस्तकालय ला नांजाःगु हे पुलांगु नं जुल ला। हजुर। आः न्हापा न्हापा दुने झी किताब न्यानाः ब्वनेगु भचा मज्यूबलय्, ब्वने मफुबलय् अप्वः यानाः पुस्तकालय वनाः मनूतय्‌सं ब्वनाः थःत माःमाःगु ज्ञान हासिल याइगु जुल। अले व नं खः, हानं मनूतय् ई ब्यः स्वयाः लाः लाःबलय् दुहां वनेगु। आः छगू हे जक उद्देश्य मखु कि गुगु मनोरञ्जन किताबत, सफूत जुल, गुम्हय्‌सां मस्त जूसा कमिक्सत स्वयेगु जुल, मखु ला, अय् याःगु नं यानाच्वंगु दु। आः जिमिथाय् त्वालय् नं थन चिकिचाधंगु क्लबय् किताबत मुंकाः अय् छगू चिकिचाधंगु फल्चा पुस्तकालय नां छु नां तःगु दु, आः उगु खास ला नां ला मरु, मखु ला, अय् यानातःगु दु। अले अन त्वालय् च्वंपिं मस्त दक्वं मुनाः अन स्वः वनेगु, मखु ला। तर व चाहिँ सञ्चालन चाहिँ बांलाक मजुल थौंकन्हय्। थौंकन्हय् धइगु उबलय्‌निसें हे आः पुस्तकालय सफू कुथि हे जक वनाः भर परे जुइ धइगु ला खँ हे मन्त, मखु ला। आः यक्व साधन दत। अय्‌जूगुलिं न्हापा न्हापा पुस्तकालय धकाः गुलि उगु गरिमा दुगु, गुलि बांलाःगु उगु ख्वाःपाः अथे दु। आः थौंकन्हय् चाहिँ मरय् वन। न्हापा चाहिँ दुगु हे खः का, त्वालय् त्वालय् नं दुगु हे जुल। अले थीथी पुत नं जुल। आः अखुन्हु तिनि जिं व थिमि छगू पुस्तकालय, नां ला ल्वःमन हला, व वय्‌कःया नां छु जुल ल्वःमन। वय्‌कलं चाहिँ नि यक्व सफूत मुंकाः दुने पुस्तकालय चाय्‌कागु धकाः विज्ञापन यानातयादीगु दु। आः अथे झीथाय् नं न्हापा न्हापा ला दु खः। आः चाहिँ नि भचा न्हनावन धायेमाल का। ला धायेमाल कि मनूतय् ज्या नं यक्व दत, अले पुस्तकालय चले यानाः उकी हे लगे जुयाच्वनेगु धइगु नं मरय् वन। तर पुस्तकालय ला मानंमाः, बानं बांलाः खला। आः थौंकन्हय् ला थीथी साधन व किताबया ज्या ला उकी हे का गुगलय् स्वयेगु जुल, अनेक तरय् स्वयेगु दुगुलिं पुस्तकालयपति इच्छा यानाः अन वनाः अन च्वनाः यायेगु धइगु भचा कम हे का। आः न्हापा, आः धाय्‌कि सेन्ट्रल लाइब्रेरी हे दु। हजुर। आः ला सेन्ट्रल लाइब्रेरी, आः अनया ला गरिमा मतःनि, अथे धइथें इन्डियन लाइब्रेरी नं दु। वनीपिं ला वं, तर जिं स्वयेबलय् भचा कम हे मनूत जक वं थें च्वं का। मेमे पुस्तकालय तले तले च्वंगु हे ला। सुभाय्। न्हापा चाहिँ यक्व हे दुगु छिं धयादिल। हजुर। आः वयाः चाहिँ ई परिवर्तन विशेष पुस्तकालयपति भतिचा महत्व चाहिँ कम जू थें चाहिँ छिं धयादिल। न्हापा चाहिँ पुस्तकालय वनेगु धाल कि भचा छगू दु नि न्ह्यइपुसे च्वंगु, ताय्‌कू का, मस्तय्‌सं, विद्यार्थीतय्‌सं। आः स्कुलं लिहां वये वये लिबाय् धुंकी, मखु ला, मेगु चाहिँ नि बिदा छन्हु जक जुइ, शनिबार, आइतबार जुइ। अले व पुस्तकालय वनाः उकी च्वनेगु, उकी ई छ्यायेगु धइगु भचा सम्भव हे मजू थें नं जुया वल का। अय्‌जूगुलिं झी दुने छगू निगू, गथे कि घडी नं का, न्हापाया टाङ टाङ थायु घडी चाहिँ नि गुलि ज्यालगय् जू, मखु ला, दक्वसिगु छेँय् लिपा व चाहिँ नि डेट एक्सपायर जुल धाये थें, गथे कि रेडियो जुल, अथे अथे धाये थें पुस्तकालय ज्या नं भतिचा गतिविधि म्हो हे जुयावं थें ताल का। रत्नमान दाइ झाल। थ्व दथुइ चाहिँ आः रत्नमान दाइपिसं चाहिँ चन्द्र सुमन पुस्तकालययात चाहिँ छुं छुं मोडिफाई यानाः चाहिँ मखु ला, थ्व स्वर्ण जयन्ती तक अर्थात् महोत्सव तक यंकादीगु जुल, वय्‌कःपिसं चाहिँ ज्या यानाच्वनादीगु दु, थ्व छगू ला बांलाःगु ज्या खः। आः रत्नमान दाइ आःतक चाहिँ अनम्युट यानादी ला? छिगु माइक अन यानादी ला? आः छिं न्हाचः कनाच्वनादीगु हिसाबं चाहिँ व इलय् चाहिँ न्ह्यसः लिसः कासातय् चाहिँ यक्व हे प्रभाव दु धकाः धयादिल। मखु ला, न्ह्यसः लिसः कासा यायेबलय् चाहिँ आर्थिक रूपं यानाः नं यलय् चाहिँ ब्यूगु खः धकाः धयादिल। मखु ला, अथे आः स्वर्ण जयन्ती तक थ्यंगु झ्वलय् चाहिँ छु छु ज्या यानाच्वनादिया धकाः चाहिँ छिं चाहिँ न्हाचः व कनाच्वनादीगु का धयादिल। आः उकियात स्वाकादिल। ज्यू। दकलय् न्हापां झीसं दँय् दँय् याना वयाच्वनागु रक्तदानं चाहिँ झीगु थ्व स्वर्ण महोत्सव सुरु याना। अनं लिउ भजन कार्यक्रम जुल। अले स्वास्थ्य सम्बन्धी कार्यक्रम जुल। अनं साइकल र्‍याली जुल, वनभोज जुल, अले ब्याडमिन्टन प्रतियोगिता। र आः भ्रमण छगू जक बाकि दनि। मेगु चाहिँ झीसं ताःतुनागु दक्वं सिधयाः वनेगु। आः छि ला चित्रकार पुंगु समाजया निवर्तमान अध्यक्ष नं जुयादी ला। आः थथे चित्रकार समाजया पति ज्याखँ चाहिँ गथे खः ले, छु खः ले, वसकं छुं कनादी ला? थ्व व पुस्तकालय लिसे गुलि तक स्वापू दु? पुस्तकालय व चित्रकार समाजया स्वापू ला खास चाहिँ दुगु मखु। पुस्तकालय धइगु छगू शुद्ध सामाजिक सेवा अग्रसर जुयाः थ्व हे पुस्तकालय कार्य समिति, सल्लाहकार समिति च्वनाः जिमिथाय् थ्व गुथि स्वः टोलय् चाहिँ थ्व मेगु छुं ज्या यायेगु लागि चाहिँ टोल सुधार समिति मरु जूगु निंतिं न्ह्यागु समस्या वल ला पुस्तकालय वयो, दाजुकिजा ल्वापु जूसां अन हे वयो। गुलिस्यां चाहिँ छुं लेनदेनया खँ भचा तःभार जुयाः वनाः चाहिँ इमिसं थःपिन्सं समाधान याये मफुत ला नं वयो। अय्‌जूगुलिं थ्व पुस्तकालयलय् च्वनाः गुबलें न्यायाधीश नं जुइ नं, गुबलें पुलिस नं जुइ नं, गुबलें ल्वाये नं ला, गुबलें हाले नं ला। त आः थ्व पुस्तकालयया ज्या जुल। खला नां पुस्तकालय जूसां नं जिमिसं गु थःपिनि उद्देश्य परिवर्तन यानाः थ्व ज्या जूवन। थुकिं यानाः चित्रकार समाज जक मखु कि नेवाः ख्यलय्, नेवाः संस्कृति, नेवाः परम्परा, नेवाःतय्‌गु तजिलजि, मूर्त अमूर्त सम्पदा, लँया हे खँ काये, पुखूया खँ काये, थ्व दक्व कायेबलय् चित्रकार जक मखु कि छगू सम्पूर्ण टोलयात अझ नेवाःतय्‌त हे चाहिँ पुस्तकालयं नं बिस्तार बिस्तारं चाहिँ थः नाला वनाच्वंगु दु। आः थ्व हे सन्दर्भय् कयाः चित्रकार समाज लिसे स्वापू गुकथं धाःसा, अधिकांश चाहिँ थन आःतक 10 म्ह नायः जुइधुंकूपिं मध्ये बच्छि दइथें चित्रकार जूवंगुलिं मनूतय्‌सं थथे स्वयेबलय् चित्रकारया बाहुल्य नं दु थें ताय्‌कल जुइफु, तर अथे मखु। व थ्व ला पुरा डेमोक्रेटिक सिस्टमं इलेक्सन जुइगु पति खः। गुगु इलय् ला कार्य समिति च्वनीपिं मदयातक हे माला माला हय्‌का हय्‌का हयेमाः। गुगु इलय् चाहिँ कार्य समिति चुनाव जुइ, गुलें गुलें गज्याःगु नं दु धाःसा चुनाव चाहिँ 1 महिना न्ह्यः जुल ला विभिन्न ज्या याइपिं व फल्चा च्वय् वनाः मधाःसां हे घाँय् पुंनिपिं, अले थ्व सिन्हःघःबलय् चाहिँ तुंथि क्वहां वनाः हे भोट सालीपिं अय् नं जुल। तर आः चित्रकारलिसे सम्बन्ध खास चाहिँ दु ला मखु। छाय्‌धाःसा कला संस्कृति ल्यंकेगु इलय् अवश्य नं चन्द्रेश्वरी पुस्तकालयं नं योगदान ब्यूगु जूगु निंतिं उकिया दुने नं जिपिं चित्रकारतय् थःगु हे म्हसीका दु। जिमिसं थःगु हे किसिमं लजगाः नाला वनेमाः र वनाच्वंगु नं दु। थ्व हे सन्दर्भय् खँ ल्हायेबलय् चाहिँ च्वयेगु ज्या चाहिँ यक्व जूगु दु। अले जिमिगु चित्रकार समाजय् थःगु हे भवन मदुगुलिं सदां सदां हे चन्द्रेश्वरी पुस्तकालयं नं जिमित चाहिँ 365 दिन अन च्वंसां नं उसि मझासे तयातःगु हे छगू चाहिँ तःधंगु सफू आःतक खनेदु। आः जस्तै उखुन्हु तिनि थ्व सिंह च्वयेगु तालिम बिया जिमिसं। आः व 1 हप्ताया तालिमय् 20-22 जना भाजु मय्‌जुपिन्सं, विशेष यानाः भाजुस्यां मय्‌जुपिं यक्वसिनं चाहिँ ब्वति कयाः सय्‌का वंगु खः। आः कोरोना न्ह्यः, कोरोनाया कहर न्ह्यः जिमिसं स्यनु, अनं लिपा स्यने मफयाच्वं। अले थ्व उलि 1 हप्ताया तालिम बीगु लागि थौंकन्हय् 40,000 50,000 दां माः। अले व गुबलें आर्थिक अभावं नं बी मफयागु। आः थ्व बी माःगु अर्थ छु धाल धाःसा, आः थ्व जिं स्वयं थःम्हं नं अनुभव याये धुन कि थ्व गु चाहिँ जनकया वइबलय् चाहिँ व डाक्टरया वासः नयाः नतले लनि हानं वयागु। जितः जूगु ला मखु, तर जिमि टिचिङ हस्पिटलय् वनाः जियां न्ह्यइम्ह नायः नं हस्पिटलय् वनाः जनकया च्वः वने माःगु नं अवस्था वल। अले जिगु पेसा थौंकन्हय् ट्राभल एन्ड टुर्स, जिं छगू ग्रुप चाहिँ थाइल्यान्ड यंकबलय् छम्ह मय्‌जुयात न्यतलय् लाक जनकया वःबलय् अन हे च्वयाः लंका हयेमाल। अले अन व जिमिसं प्रयोग याःगु रंग मरु, तर सुथय् न्हापां नीची यानाः चाहिँ व रंग मखु कि मेगु रंग प्रयोग याःसां नं शुद्ध व नीची दु ल्हातं च्वल ला जी धयागु वं नं मनं ताय्‌कूबलय् लना वन। हानं थन लिपा ल्याहां वयाः किसली बाहिकाः परम्परागत हिसाबं हानं यानाः ठीक हे जुल। अले छगू जितः छु जुयाच्वन, छु जुल धाःसा छम्ह पासाया मिसेसत चाहिँ जनकया वःगु जुयाच्वन। अब जनकया धयागु मस्यू, थ्व चाहिँ अस्ट्रेलियाया खँ खः। डाक्टरत क्यन, 3 हप्ता तक वासः नयाः नं भचा जीव हानं मजीव। अले इमि मतिइ लूलिं व काय्‌यात फोन याना हल पासां। अले छु थथे जनकया वः थें च्वं धाल। आः वयां छु याये समस्या। अले आः वयां चाहिँ ठ्याक्क जि वनाः स्वः वनाबलय् खः, भुलय् वये धुंकल। का अन छुं हे साधन मरुलिं चिचिधिचापिं सिंह चाहिँ दय्‌काः चाहिँ छ्वये धयाः व सिंह दय्‌काः जिं अन हे तुं प्रिन्ट यानाः रंग मरुलिं मस्तय्‌सं गु स्कुलय् कलर, विभिन्न कलरं च्वयेगु व तयाः यानाबलय् लना वन। उकिं आः थ्व छगू शुद्ध ल्हातं च्वखु मन्हं धाइ नि। अय्‌यात ला नं आः थ्व न्हना वन ला कन्हय् चाहिँ थ्व हे ल्वचं मनू मदयावनी। थ्व ला जिमित छगू किसिमं चाहिँ न्हापांनिसें परापूर्वकालनिसें छिमिसं थ्व उपचार या धकाः जिमिगु जातत बियातःगु छगू जिमिगु म्हसीका मध्ये छगू थ्व नं खः। आः थ्व हे न्हंके ला मजिल धयागु सोच। आः थ्व बाहेक चाहिँ आः जिमिसं कार्ति प्याखनय् यलय् कार्ति दबुलिइ स्वन्ति धुंकाः हुइकेगु प्याखनय् चाहिँ दइति जुइमाः जिपिं। अले मेगु छगू जिमिगु तःधंगु अभिभारा छु धाःसा थाय् थासय् वनाः च्वः वनेमाः। जस्तै हरेक साल बुन्देया घःचालय् च्वयातःगु छिपिन्सं खं हे जुइ, थ्व बाहेक थेच्वय् जलय् उखे थुखे च्वः वनेमाः। व अले छगू चाहिँ बुंगद्यः रथय् तसांनिसें रथं क्वमं मकातले तुतः ब्वं वनेमाः। आः थ्व स्वंगू ज्यां चाहिँ जिमिगु चाहिँ म्हसीका, स्वंगू प्यंगू ज्यां। आः थ्व नं थाय् थासय् वनाच्वं वनेगु नं कवः कवः दुगु खः। आः व नं न्हनी धकाः थुकिया लागि नं विशेष पहल जुयाच्वंगु दु। आः चित्रकार समाजं गुकथं ज्यू उकथं थुइत चाहिँ न्हंके मजिल। मखुसा व कवः नं मेगु कवःयात चाहिँ ह्यान्डओभर याकाःसां च्वयेगु ज्या चाहिँ यथावत रूपं न्ह्याकेगु लागि। खला थ्व न्हापा न्हापा धार्मिक ज्या खः। आः थौंकन्हय् चाहिँ तसकं हे संकटीय अवस्था, कोरोना कहर लिपा अझ उइस्यां नं 10-15 वर्ष न्ह्यःनिसें थुइत चाहिँ लाज्या थें तुं जुं वन। न्हिज्या मखुत। उयो कमाइ नं चाहिँ थःयो जीवन यापन यायेगु लागि मगाःबलय्, अले मेगु लजगाः काः वंबलय् छम्ह साधारणतया थ्व लजगाः त्वःतियो अथवा थ्व ज्या यायेगु त्वःतियो ला स्वाभाविक हे। जस्तै थौंया 40 दँ 50 दँ न्ह्यः चाहिँ मंगलय् जाय्‌क लक्ष्मी द्यः मियातयो धकाः कनातःगु नं न्यना, थःम्हं नं खं। आः थौंकन्हय् स्वयादीबलय् लक्ष्मी द्यः मीपिं लाक्क 10म्ह हे मदु। अले उके माथि थ्व इन्डियां प्रिन्ट जुयाः वयेगुलिं यानाः, आः व एकदमै फाइन बांलाः। आः लक्ष्मी द्यः धइम्ह फेतुनाच्वंम्ह जुइमाःगु खः, अनं वयेबलय् दनीम्ह नं वल। मनूतय् सफा व दं दःसा गाः। र उके चाहिँ सुनां च्वयातःगु छु धइगु बिचाः मयासें चाहिँ न्याः यानाहःबलय् अले उहे मच्वलिसे व ज्या याइम्हय्‌सित नं भचा थाकुया वल। थथे जुयाः चित्रकारतय्‌गु ज्या भतिचा लिकुना वनाच्वं। थुकियात आः गय् यानाः ज्यू, न्ह्याथें यानाःसां थकाय् धइगु हिसाबं जिमि ब्वाँय् वनाः आः भतिचा थुइत चाहिँ ट्र्याकय् हयाच्वनागु दु। स्वये भविष्य छु जुइ। सुभाय् छितः। हानं टाइम मन्त। न्ह्यसः न्यनादीगु निंतिं सुशील ताम्राकार दाइनं न्ह्यसः न्यनादीगु निंतिं ल्हाः ल्ह्वनादीगु दु। वय्‌कःयात न्ह्यसः तयादीत इनाप यानाच्वना। ज्यू। एक सेकेन्ड है। न्ह्यसः ला, भगवान सर का, छिगु खँ न्यनाः एकदम न्ह्यइपुक ला। तर जिगु न्ह्यसः स्वयां चाहिँ छिं नकतिनि न्ह्यथनादीगु खँ चाहिँ छगू भ्रमपूर्ण खँ जूगुलिं जिं क्ल्यारिफिकेसन बीगु कुतः यानाच्वना। छि तं चायादी मते। तं चायादी मते। गुबलय् छिं जनै कइ धकाः धाल अथवा झीसं थन येँय् चाहिँ ज्वलनागं न्याउ धकाः धाइ। राइट। एक्ज्याक्टली। व उके परम्परागत रूपमा झीसं सिंह च्वइ, व सिंह च्वइ खँ ल्हानादिल मखु ला। रोके जुल थें च्वं। र वय्‌कःयाथाय् नेट प्रब्लम जू थें च्वं, नेट प्रब्लम थें च्वं। नेट प्रब्लम जू थें च्वं। न्हाचः नं अथे जू खः, ओके, थान च्वं न्हाचः नं। आः नं अथे जू थें च्वं। अले झीसं का, छितः छगू न्यने का, थ्व इन the mean time, मखु ला। अब व झीसं व मचाबलय् वइपट्टि कै दु नि व, उइत झीसं छु छु कै धाइ व, भुल्लो कै त दु नि। ध्येका कै ला, ध्येका कै ला। धिके कै, अब चिकन पक्स धाःगु उइत धिके कै, डाडुरा थ्यौरा छु त? चिका कै। चिका कै धाइ का। चिकन पक्स धाःगु चिका कै ला। चिका कै। खास व, वय्‌कः ला असिं आउट जुल थन। हानं वय्‌कःयाथाय् प्रब्लम। उबलय् गु खँ कनादिल नि। व एकदमै भ्रमपूर्ण त मखु, मन शान्तिया लागि सिंह च्वया ठीक जू मखु ला। It's okay, Singh च्वल धकाः जिं विरोध गबलें मयाना। जिं नं सिंह च्वकू खः। या, जिमिथाय् त्वालय् ला कुँत दःसां, जिमिथाय् त्वालय् मतलब मरु एरिया, सुयां जल्लागं न्यात कि सिंह च्वइम्ह चाहिँ जिमि कका का। ताम्राकार का, चित्रकार मखु, ताम्राकारं। ताम्राकारं व नं मसिं थौंकन्हय् न्हापा न्हापा ला रंगं च्वयु। लिपा ला व छकः पतिं रंगं च्वल, बर्खां कै वःपिं छु जुइ, चःति वयाः रंग हे हुयावनी। वाटर कलरं च्वइबलय्। इनामेलं च्वयु खँ जुइ मखु। अय्‌जूगु धकाः निकः स्वकः च्वल धकाः जिमि ककां गय् ट्रिक यात धाःसा, डट पेनं च्वल का। लिपा ला झी पाइलट पेनं च्वल, पाइलट पेनं च्वःसां ज्यू, डट पेनं च्वःसां ज्यू। अले पुं मखु, ताम्राकारं च्वःसां, तवलं च्वःसां ज्यू। न्हापा ला गुबलय् थ्व मन्त्र सन्त्र छुं हे मरु धकाः सीदत। साइन्टिफिकली झीसं धायेगु खःसा व फुक्कं चिकन पक्सया भाइरस झीगु कालखण्डय्, झीगु जीवनया कालखण्डय् चिकन पक्स सुयातं नं जूगु दु, अथे झीसं छु धाइ, खिचाकै। खिचाकै जूपिं मस्त मिस्त अथवा मस्त मस्त ला वइ व, वय्कः झाल। वय्कः झाल। हजुर। रत्नमान दाइ ताये दु? ताये दु, ताये दु। हजुर। बिचय् छकः ग्याप जुल का। सुशीलजीं धयादिउ छकः बिचय् ग्याप जुल। जिं हानं छकः दोहोर्‍याये या। ग्याप जुल। जिमिथाय्, जिं थ्व गुबलय् जनलागं न्याइ धइगु खँ मसिं दु। अबलय् झीसं सिंह च्वकी धइगु परम्परा खः। वइत झीसं मानय् याये। तर व खः कि मखु धकाः आः थौंकन्हय् जमानय् व अनुसन्धान जिमिथाय् त्वालय् मरु त्वालय्। हजुर। अन सिंह च्वइम्ह जिमि कका का। जिमि कका ला तुं मखु, तवं हे खः। अले व वय्कलं न्हापा न्हापा रंगं च्वइति, फुक्क त्वालय् च्वंपिं फुक्कस्यां का, फुक्कस्यां अन त्वालय् च्वंपिं फुक्कस्यां स्यू, जिमिथाय् च्वइ। जिं स्यू, मचांनिसें स्यू। अले लिपा वय्कलं रंगं मजिया, रंगं जिक्वय् निकः छकः दोहोर्‍याये यानाः च्वये माल, डट पेनं च्वल, डट पेनं च्वनाः नं जिल, लनं वन। लिपा पाइलट पेनं च्वल, ह्याले यानाः जिया वन। व गय् पार्ट का। तर थ्व जितः हे जुइ धुंकूगु जुल, जितः छकः जक मखु, निकः जुइ, निकः धइगु काचाक्क जुइ मखु, तर यानाः निकः जुइ, स्वकः नं जुइ, निकः जितः नं जुइ, छकः ला अमेरिकाय् जुइ। जुल थ्व छु धकाः धाःसा जि 9 क्लासबलय् जितः जनलागं न्याः। र अबलय् चाहिँ व नं छगू अनयुजुअल केस खः, चाहिँ 35 वर्ष प्लस जूपिन्त जक वइपति थ्व। अनयुजुअल केस खः। 9 क्लास धायेबलय् 15 वर्ष उमेरय् वल। अले जिं डाक्टरयाथाय् क्यं वना, डाक्टरं चाहिँ जिं अले जि मचांनिसें छु व छाय् जू धकाः क्वेसन याःपति जि मचाबलय् भचा जिज्ञासु। न्यनाबलय् डाक्टरं अबलय् एक्सप्लेन यात। व एक्सप्लेन याःगु छगू दु, तर आः वयाः जिं अनुसन्धान, थः हे अनुसन्धान याइम्हपति जूलिं, थ्व ला छु धकाः धाःसा झी मचाबलय् सुं नं छेँ परिवार अथवा त्वालय् सुयातं नं खिचाकै वःगु जूसा, व खिचाकै भाइरस, चिकन पक्स धाःगु झीगु शरीरय् दुहां वनाच्वंगु दु। अले शरीर कम जूगु टाइमय् गुगुं नं गुगुं नं कालखण्डय् व गुबलें सी मखु व भाइरस। शरीरय् तुं थानाच्वनी। गुगुं कालखण्डय् व चाहिँ बल्झे जुयाः वइगुत जनलागं न्याःगु धाइ। अज्ञा व नाग च्वया, सिंह च्वया नं छुं जुइ मखु, वासः नया नं छुं जुइ मखु धाःगु, वासः नया लनी मखु खः। तर व वासः नया जक लनी मखु, सिंह च्वया नं लंगु मखु। व स्वतः आफै हे लनावनीपति चिज। आः कि वइत मजुइकेत थौंकन्हय् भ्याक्सिन दु। सिंगल्स धाइ, इङ्ग्लिसय् SHINGLES धकाः च्वइ मालदिसा सिंगल्स धाइ वइत। सिंगल्स धाइ चिकन पक्सया भाइरस। थ्व चाहिँ फुक्कं झीगु भ्रम खः, थुइत झीसं भ्रम नं चिरे याये माल धुंकल। झीगु परम्परा ला जोगय् याये माः खः। तर थुकिं लात धकाः झीसं भ्रम फैले यायेगु नं जायज चाहिँ जुइ मखु। मखुला, थ्व जुइगु कारण नं जिं उकिं नं एक्सप्लेन याये फु। अब सिंह च्वया छाय् बरय् मजुल ले धइगु छिगु क्वेसन यानादी। जिमि कका, जिं हे सिंह च्वकः छन्थाय् लाक, जिं नं सिंह च्वकः लनि, निम्ह सिंह च्वकः थुके। अब व छाय् जुइ ले धकाः धाःसा, उके एक्सप्लेनेसन छु दु धकाः धाःसा, थ्व चिकन पक्सया भाइरस बल्झे जुयाः अथवा व अथे हानं जर्मिनेट जुयाः पिहां वइबलय् व दक्वसिबय् पहिला टर्सरी नर्भस सिस्टमय् अट्याक याइ। यो दक्वसिबय् सिथय् सिथय् च्वंगु नर्भस सिस्टमय् छगू खण्ड दक्वसिबय् सिथय् सिथय् च्वंगुलिं वं दक्वसिबय् पहिला झी कै वया चासुया वइ, ह्याउँसे च्वना वइ। अले दुईपट्टि बिस्तारं बढे। आः झीसं खण्डय् साथय् चासुया वः, खण्डय् साथय् अन सिथय् सिथय् लाक सिंह च्वइ। सिंह च्वले छु ले सिंह नइयंकल, सिंह दुथाय् व नागय् याये मफुत धइगु झीगु गुपति झीगु परम्परागत धारणा दु। व धारणा चाहिँ साइन्टिफिकली चाहिँ व पिहां वनी मखु खः का। पिहां वनी मखु छाय् धाःसा पहिला टर्सरी एनय् वइ, दक्वसिबय् सिथय् एनय् वइ जूलिं यानाः व इनवार्ड जक दुने जक बढे जुइ। अज्ञा थ्व खँयात चाहिँ भचा झीसं नं कुं समाजं नं जक मखु कि झी फुक्कतय्सं नं थ्व त थुकियागु नं वासः दु थौंकन्हय्, वासः, भ्याक्सिन नं दु, वासः नं दु। वासः धइगु मतलब चासु जुइगुपति कम जुइ, कम या, व वासः जक दु। मेगु वासःयात उपचार चाहिँ मरु खः। तर मजुइकेत चाहिँ भ्याक्सिन चाहिँ दु। अज्ञा थ्व चिजय् चाहिँ झीसं चाहिँ भचा कुं समाजं जक मखु कि झीसं फुक्कसिया समाजं नं, ए, थ्व ला आधुनिक समाजय् ला थ्व मखु धकाः नं यायेमाः। झीसं परम्परागत धायेवं अन्धविश्वास व उइत नं झीसं चाहिँ बढावा बी मज्यू थें च्वं धकाः जक जिगु हजुर। आः सुशील दाइयात चाहिँ थन उत्तम बज्राचार्यजुं चाहिँ छितः चाहिँ कलर थेरापी बारे छकः नं ब्वनादीत इनाप यानाच्वनादिया धकाः चाहिँ च्वयादीगु दु। लिपा चाहिँ थुकियात चाहिँ आः छिं WNO Facebook पेजय् लाइभ जुयाच्वंथाय् न्ह्यसः वइच्वंगुलिं अन हे लिसः बियादीत इनाप यानाच्वना। आः थ्व दथुइ रत्नमान दाइ, आः कुं समाजं चाहिँ मेगु चाहिँ छु छु ज्या यानाच्वंगु दु ले, व छकः नं छुं धयादी ला? खला, जिं न्हाचः हे धायेधुंगु खः छितः। विभिन्न थासय् चाहिँ न्हापांनिसें च्वयेमाःगु विधित, गन ख्वाःपाः दय्काः च्वः वनेमाल, गुलिं द्यःथाय् च्वः वनेमाल, गन पासं दकि च्वः वनेमाल, गन आगं दकि धकाः नं च्वः वनेमाः। खास चाहिँ ज्या थ्व हे खः। आः छितः नं विद्यादली ततां नं ल्हाः ल्ह्वनादीगु दु, न्ह्यसः न्यनादीगु निंतिं वय्कःयात न्ह्यसः तयादीत। ज्यू। ज्यू। सिल्भियाजु, ज्वजलपा। हजुर। रोशमान दाइ, ज्वजलपा। ज्वजलपा। यक्व लिपा नापलात ला, मफु ला। सरी। अले रोशमान दाइ, व दुने आः झीगु पति च्वयेगु ज्या, चित्र च्वयेगु। हजुर। थाय् थासय् आः झी अष्टमंगल च्वयेगु जुल, गोम्पा यायेबलय् गोम्पाय् च्वयेगु जुल। अय् थीथी ज्यात नि। आः झीसं, हजुर। थ्व झीसं ध्यबा कमय् मजुल, कर्पिसं यात, आः कर्पिसं याःबलय् छु याये धकाः सुंक च्वनादीगु ला कि थुइत झी समाजं छुं न्हू कदम चाले यानादीगु? आः छाय्धाःसा नकतिनि छिं धयादिल नि, जन बुंगद्यःया रथया पांगराय् अय् च्वः वने धाःबलय् आः लक्ष्मी द्यः ला कर्पिसं च्वयाः मिल, प्रिन्ट यानाः च्वल, प्रिन्ट यात मिल म्वाःल का धाः का। अय्‌याःगुलिं नं हस्तक्षेप याः वःसा छु यायेगु ले? कन्हय् कंस मयाइधइगु ला मरु, मखु ला? अय्‌जूगुलिं अवश्य। झीसं थ्व थःगु पुर्खौली पेसा, झीगु सीप चाहिँ नि कर्पिनिगु ल्हातय् त्वःते मज्यू थें च्वं। मखु ला, छिकपिनिगु समाजं थुकित छुं पहल यानादीगु दु ला? याये माःगु खः ला कि मखु? म्वाःल धकाः सुंक च्वनादीगु ला कि? ला, मखु, मखु। सुभाय् दु विद्याजी। हजुर। आः छिं सापय् समसामयिक चाहिँ न्ह्यसः तयादिल। हजुर। यक्व यक्व सुभाय्। हजुर। जिमिसं खास यानाः जिमिगु चित्रकार समाजया केन्द्र ला येँ खः। हजुर। येँ केन्द्रीय कार्यालय, केन्द्रीय कार्य समिति, जिपिं चाहिँ यलय् थ्व जिल्ला कार्यालय, जिल्ला शाखा कार्यालय धायेमाल का। अले जिमिगु शाखां थःपिन्सं गन तक छु छु याये माःगु धइगु छगू तथ्याङ्क दय्काः व अनुसार चाहिँ थुइत चाहिँ मेपिन्त नं बी मज्यू, मेपिन्सं नं याके मज्यू। थ्व जिमिगु परापूर्वकालंनिसें जातीय चाहिँ व खः, याना वयाच्वंगु खः, थुइत नंके मज्यू धइगु किसिमं। र जिमित नं चाहिँ अतिक्रमण यानाः मेगु जातं थ्व याःगुत चाहिँ यलय् चाहिँ 21 जातीय समाज गठन जुइ धुंकाः लिपा। हजुर। थ्व चाहिँ छिकपिन्सं चाहिँ थथे लाका काये मज्यल धकाः रिक्वेस्ट यानाः वय्कःपिन्सं चाय्काः थ्व जुइ मखु। हजुर। धइगु लिसः नं वल, व अनुसार चाहिँ ज्या चाहिँ थन न्ह्यानाच्वंगु दु। तर येँया हकय् जिमिगु केन्द्रं स्वये माःगुलिं जस्तै थ्व स्वयम्भुइ च्वंगु मिखा थथे सःपिन्त अथवा चित्रकारतय्त मच्वकुसे सरकारं चाहिँ टेन्डर यानाः च्वकूबलय्, सँय्‌तय्सं च्वकूबलय्, आः व सँय् बहः वल का। तर अथे ला झीसं कनेमाः मखु ला ले? व टेन्डर याःगु जुल नि, टेन्डर याःगु। जिमि केन्द्रीय अध्यक्षं चाहिँ यक्व कुतः याःगु खः, तर जिमिसं मफुत का। ए, हजुर। हजुर। अथे जुयाः थ्व जिपिं यलय्‌पिं खः, नकतिनि जि निवर्तमान जुयाः, जिं 6 वर्ष तक कुतः तक चलाय् याना। जिमिगु चाहिँ जिमिसं च्वयेगु व अय्‌नं नं चाहिँ थाय् थासय् मियातःगुलिं आः व मखु, थुकथं च्वयेत व न्ह्याम्हसिनं नं च्वःगु जुइ फु धकाः धयाः न्हाचः सुशीलजीं धयादी थें तुं व डट पेनं नं च्वयेगु, उलि नं च्वयेगु। खला जिमिसं कयातःगु दीक्षा व ला मखु। जिमिगु चाहिँ छुट्टै हे मिलाचा धाइगु रंगया थलत। जिमिगु थःगु हे किसिमं ब्रुस दु। आः व ला आः थौंकन्हय्‌या आधुनिक जमाना, साइन्टिफिक युगय् चाहिँ न्ह्याम्हसिनं न्ह्यागु धाःसां सह नं यायेमाः, तर वय्‌कलं बांलाःगु सुझाव नं बियादीगुलिं वय्‌कःयात नं सुभाय् बिसें। छिगु न्ह्यसःया लिसः छु धाल धाःसा, झीसं प्रयास यायेगु खः, जबरजस्ती जुइ मखु। सुनानं यानाच्वंगु लाकात काये ज्यूगु नं मखु। झीसं कोसिस यायेगु खः। र चाहिँ जिमिगु समाजय् अथवा जिमिगु जातय् दुने सुनानं सय्‌के धाल ला सय्‌के बी माल र न्हापांनिसें चले, परम्परानिसें चले जुयाच्वंगु चिजत चाहिँ च्वःवने माः धाये, मनू मरु धाये म्वायेक उइत चाहिँ म्यान पावर दय्‌काः न्ह्यचिकेगु सम्म जिमिगु ज्या जुइ। नत्रसा आः न्हापा न्हापा थन जस्तै उदाहरणया लागि न्हापा दक्वमि सिकःमि दक्वं झी भ्याली दुने च्वंपिं हे नेवाःत खः नि। तर आः मर्स्यातय्‌सं यात का, आः मर्स्यातय्‌सं याये धकाः वलिसे ल्वाः वने मजिल, अथे हे खः। झीसं थःपाखें, थः समाजपाखें यायेमाःगु प्रयास चाहिँ जारी जुयाच्वंगु दु र जुइ नं माः। नत्रसा थ्व समाज दय्‌केगु औचित्य नं मन्त। अले जिमित भतिचा अःपु थ्व 21 जातीय समाज धकाः गु 21 जात दु आः यलय् गठन जुयाच्वंगु। अले अन दुने न्ह्याबलें नायः, छ्याञ्जेपिं वइबलय् खँ ल्हायेबलय् ज्याछिं छिमिगु जातिपिन्सं चाहिँ थुकथं याये मज्यू ज्या धायेबलय् खः धकाः महसुस नं दु। अले तःधंगु जातं चिधंगु जातत चाहिँ जनसंख्या कमपिन्त हेपय् मयासें एकरूपता जुयाः न्ह्याः वनाच्वंगुलिं भतिचा जिमिगु चित्रकार समाजत नं अःपु ताय्‌काच्वन। ए, हजुर। विद्याजी, हजुर। धयादिसँ, मेगु छुं दुसा। जिल। म्वाल, हजुर। का यक्व यक्व सुभाय्। हजुर। अथे, सुभाय्। रत्नमान दाइ, आः गय् छिं चित्रकार समाजया पति पपुलेसनया खँ पिकानादिल। दाइपिं चाहिँ गन गन तक छरे जुयाः चाहिँ दु ले सा, व छकः छुं धयादी ला? खास यलय् चाहिँ दक्षिण सिमाना थ्यंकं चाहिँ जिमिसं ज्या यानाबीमाः। जस्तै उखेया दक्व कभर याइगु चाहिँ थ्व चापागाउँ, वाडया धाइ, हजुर। चापागाउँ, अन च्वंपिं चित्रकारतय्‌सं कभर याइगु। अले अन गय् धाःसा, थःथःगु इलाका दु, व विभिन्न चाहिँ 18-20 वटा घर, छेँखा मध्ये, अले थःथःगु इलाकाय् वनाः इमिसं चाहिँ सुरुइ नागद्यः बी, लिपा लक्ष्मीद्यः बी का। इमिथाय् छेँय् वनाः ब्यू वनी का। अले इमिसं चाहिँ व चित्रकारया छेँय् थ्यंक वयाः चाहिँ वा ब्यू वइ का। उ बार्टर सिस्टमया टाइमंनिसें जुयाच्वंगु चलन जुइमाः का। जिमिगु ललितपुरय् चाहिँ करिब दक्षिण भेग मकवानपुर एरिया तक थ्यं। मेगु आः थन जलय् दु, थैबय् दु, थ्व ला सामान्य जुल। थन दुने लाःगु गांया ला ल्याः हे मन्त। अन तक चाहिँ जिमिसं स्वयेमाः का। यल शाखां। छिं धयादीगु कथं चाहिँ यक्व यानाः द्यःया ज्याया निंतिं नं चाहिँ वनेमाः, उकी गय् मिखा कनेकेगु जुल, मखु ला छिं। हजुर। थुकी चाहिँ निरन्तरता बियाच्वनादीगु दु। आः थुकी गय् कवः कवःया ज्या धकाः धयादिल, आः फुक्कसित थौंकन्हय् ला फुक्कसित। कवः धयागु, जस्तै थ्व कार्तिक प्याखंलय् दय्‌ति जुइपिं नुगः कवः जुइमाल का। आः व न्हापा मल्ल पिरियडंनिसें छुटे यानातःगु खने दु का। न्यनेकने दु, प्रमाणित रूपय् ला मरु। अले अथें तुं चाहिँ जिमिगु चाहिँ कुथि सवः कवः धयागु दु। अनं वनाः क्वन्ति कवः धयागु दु। जस्तै हतसिद्धि, थ्व जलय् चाहिँ क्वन्ति कवः व कुथि सवः कवःपिन्सं ज्या याः वनेमाः। नाटक खने दु। थथे थथे कवः। आः व कवः नं फ्र्याक्सन जुयाः उखे थुखे च्वंवःबलय् झन हे थाकुयाः वल का। थथे यानाः चाहिँ च्यागू झ्यू कवः दु, हौवः कवः धयागु दु। हौवः कवःयापिन्सं बुँदे घःतलय् यद्यपि आःतक च्वइच्वंगु हे दु सुम्ह नं। कवः कवः धयागु इलाका धायेमाल का, टोल धायेमाल का, थौंकन्हय् कवः धायेगु जुयाच्वन। अथे आः थ्व थथे कवः कवः नं ज्या याइ जुल, मखु ला, आः छिं न्हाचः धयादी नि, अथे मखुसां नं आः चाहिँ निरन्तरता बीगु निंतिं सुनां फु व कवः नं मयाःसां नं आः फुक्कसियां चाहिँ ट्रेनिङ बियाच्वना धकाः धयादी। आः न्हू पुस्तातय् चाहिँ आकर्षण गथे दु ले, छु दु ले ट्रेनिङ यायेगु? एकदमै कम। न्हू, एक त चाहिँ भतिचा ब्वने धुन ला पिहां वनी जुल, अले ल्याहां हे मवल। छगू। आः मेगु चिज चाहिँ, छगू छुं च्वः वन ला, उइत सामान्य रूपं जक उया पारिश्रमिक वइबलय्, अले उया काय् भौ छय् छुइपिन्सं वनाः चाहिँ, जस्तै, गुगु थासय् खः अन थ्यंक, आः थेथ्वय् थ्यंक उखुन्हु तिनि 12 वर्षया ज्याखँ सिधय्कल थेथ्वय्। आः अन वनाः च्वःवंबलय् हुँ वा, अन चार पाँच झन्डा च्वयेबलय् न्हिच्छिउँ, थौंकन्हय् सामान्यतया मनूतय्सं न्हिच्छि ज्या यायेबलय् 16 13 दांयो आशय हो, अले अन वनेबलय् उलि दइ मखु। अले मनूत मं मदय्का यो। थथे जुया। युवा पिढीत ला थुके लगय् मजू। थःयो चाहिँ गु पेसा ला त्वःता हे वनाच्वंगु दु। थ्व नं छगू तःधंगु चुनौती खः जिमित। कन्हय् छु याये धयो। नेपाःया चाहिँ संस्कृति हे तनावनी थ्व थथे जुल ला धइथें नं बिचाः याये माल। छाय्धाःसा यलय् च्वंगु फुक्क जात्राया लागि च्वये हो। अजल थिए बुसांनिसें सीबलय् तक नं माःगु चाहिँ हलंज्वलं जिमिसं हे च्वयेगु खः। अले च्वइपिं हे मन्त ला झीगु मौलिकता, झीगु संस्कृति, झी नेवाःत धइगु हे तनावनी धइथें जिमिसं वाः चाय्का जितले ला सनाच्वना, धाये फु मखु का, व सुयातं कर काप नं याये ज्यू मखु, थुके कानुन दु नं मखु। फुसा चाहिँ थुइत संरक्षण यानाः बांलाकाः यंकेगु खः, मफुसा उ अवस्था चाहिँ छु जुइ, समय काल परिस्थिति अनुसार माग खः। हजुर। आः दाइनं न्हाचः सुरुइ छकः धयादिल नि ला, व लक्ष्मी पुजा वलायो पति लक्ष्मी द्यःयो खँ पिकानादिल नि मखु ला, छिकपिन्सं च्वइदियो पति लक्ष्मी द्यः तयाः न्हापा न्हापा ला पुजायो पति चलन खः, लक्ष्मी द्यः नीस्वनीबलय् मखु ला, स्वनीबलय्। आः छकः न्हाचः नं धयादिल नि, आः न्हापा न्हापा ला फ्यतुनाच्वंम्ह लक्ष्मी द्यः पुजा, आः ला दंम्ह नं लक्ष्मी द्यः नं वल धकाः धयादिल। मखु, इन्डिया प्रिन्ट जुयाः। हजुर। आः झी नेवाःतय् चाहिँ मौलिक लक्ष्मी द्यः चाहिँ गयाम्ह खः? दाइपिन्सं च्वइदीबलय् चाहिँ गयाम्ह द्यः च्वइदी? फ्यतुनाच्वंम्ह लक्ष्मी द्यः जुइमाल। ख्याः क्वहं दु, कुबेर दुम्ह जुइमाल। सामान्य दक्षिणं स्यूपति हे खँ खः नेवाःतय्सं। तर आः नेवाः दयां, नेवाः भाय् ल्हाये मसःपिं हे नेवाः दु। अले इमिसं बजारय् बांलाः प्रिन्ट यानातःगु छु खनु यंके। जिं ला छगू उदाहरणया लागि जक धयागु, दनाच्वंम्ह लक्ष्मी द्यः धयागु ला जुइ हे मखु। झी न्हापांनिसें फ्यतुनाच्वंम्ह हे च्वयेगु खः। आसन स्थिर मजूम्ह छु बी झीत? दनाच्वंम्ह ला तुरुन्त क्वथां पिहां वनी, अथवा व पुजा याःगु थासं तुरुन्त पिहां वनी। अय्जूगु नि, मतलब, मसियाः नं थथे जू वन धकाः धयागु का। आः न्याइपिनिगु इच्छा शक्ति धाल झीसं पने फु नं मखु, पने ज्यू नं मखु का। अथे जिं धयागु व हे छगू खः। लक्ष्मी द्यःया वर्गीकरण यानागु पति मखु। आः दाइ, लिपा लाक्क चाहिँ आः सुरुवातय् झीसं खँल्हाबल्हाया विषयवस्तु चन्द्र सूर्य पुस्तकालयनिसें सुरु यानागु जुल। हाकनं आः दाइ चाहिँ चन्द्र सूर्य पुस्तकालय पतिया लुमंगुलिया झ्वलय् आपालं आपालं भिन्तुना देछानाच्वना। लिपा लाक्क छुं धयादी माःगु दुसा धयादीत इनाप यानाच्वना। आः कन्हय् जुइगु चन्द्र सूर्य पुस्तकालयया स्वर्ण महोत्सवया अन्तिम समापन समारोहलय् चन्द्र सूर्य पुस्तकालयया न्हापांनिसें यक्व मेम्बर दु, गुलिं त्वःता वन, उबलय् उबलय् लाइफ मेम्बर जुइपिं म्हो जक हे, कम जक हे साधारण मेम्बर जुइ। वय्कःपिं नं झाःसा बांलाइ। वय्कःपिं मेम्बर जूगु संस्था नं थौं 50 दँ फुला वने धइगु वय्कःपिन्त नं महसुस जुइ, छगू गर्व जुइ धइगु मनं तना कन्हय्या कार्यक्रम सफल यायेगु लागि सकसिनं नं ग्वाहालि यानाबी धकाः जिं मनं तुनाच्वना। हाकनं छकः दाइत चन्द्र सूर्य पुस्तकालय लिसलिसें चित्रकार गुँ समाजया पति ज्याखँयात कयाः छिं यक्व जानकारी बियादिल। छितः आपालं आपालं सुभाय् देछानाच्वना। सुभाय्। हस्, छितः नं सुभाय्। जितः थौं थ्व ह्वःताः चूलाका ब्यूगु लागि यक्व यक्व सुभाय्। ज्याझ्वः डब्ल्युडिभी स्वयादीगु जुल। थौंया ज्याझ्वःस चन्द्र सूर्य पुस्तकालयया संस्थापक अध्यक्ष लिसें चित्रकार गुँ समाजया निवर्तमान अध्यक्ष भाजु रत्नमान चित्रकारजुलिसे खँल्हाबल्हा यानागु जुल। ज्याझ्वःपाखें उजं फ्वनेमाःगु इनाप यानागु जुल। ज्याझ्वःस ब्वति कयाच्वनादीपिं सकसितं सुभाय् देछासें थौंया ज्याझ्वः थन हे क्वचाय्के त्यना। सुभाय् लिसें ज्वजलपा।